अनफॉर्चुनेटली प्रिया कुमारी जे केस में पे जेको JIT हाणे ठही आहे उन कुझु क्लूज ॾिना आहिनि। मूंखे उमेदु आहे त उनमें जेके क्लूज ते जेके कमु कनि पिया त थोरो घणो असांखे जेका आहे सा ज़रूरु होप आहे कि उन तरफ़ शायदि मामिलो ट्रेस थी वञे। फज़ीला सरकी जो पुराणो केस आहे, अनफॉर्चुनेटली उहो असां खां ट्रेस न थी सघियो। उन में कंहिं क़िस्म जो जेको अहिड़ो एविडेंस न आयो ऐं हीअं फ्रेश अप न आहियां जो तव्हांखे हुनजो प्रॉपर जवाबु प्रिया कुमारी केस में कुछ अग भराई थी आहे। जेके निशानदेहियूं मिलियूं आहिनि उन्हनि जे आधार ते जांच वारे अमल खे तेज़ कयो वियो आहे। फज़ीला सरकीअ जो केस पुराणो आहे, उन ते पुलिस कमु न करे सघी। IG सिंध गुलाम नबी मेमून जी कंध कोर्ट में प्रेस कॉन्फ्रेंस। IG सिंध चयो त प्रिया कुमारी बाबति JIT रिपोर्ट ॾिनी आहे। मामले में कुछ अग भराई थी आहे। जल्द असुल मुहरक ताईं पहुचंदासीं। ठुलवाल इलाइक़े मां अगवा थियल फज़ीला सरकी केस पुराणो आहे, उन ते कमु नाहियूं करे सघिया। इन केस बाबति मूंखे वधीक ॼाण नाहे। कश्मीर, शिकारपुर, घोटकी ज़िलनि में पुलिस अमन अमान जे लाइ कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। 12-13 सालनि खां अगवारी वारदातुनि में तेज़ी आई आहे। IG सिंध तरफ़ां 529 माण्हुनि खे अगवा खां बचाइण जी दावा।